ए माइकल अलवा आवत नहीं के मतलब रिंगो जाता फोनवो नहीं उठावत। अरे आवा आवा माइकल बैठा बैठा ए उठा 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 मर दे काय हो झाड़ मर दे तू रे बाट परसत मार तू बड़ा जिम्मेवारी ना मर दे बड़ा जिम्मेवारी है के को बाट के परसत बड़े तू माने कई ठवाट बा अभी तो एगो के बनी हाँ एक एगो के बनी तो बड़ी जिम्मेवारी किसे आ गई घर परिवार पूरा वार्ड के घर से याद आ गई रोके थे बीच में घर से याद आ गई एक बात हाँ। घर बा कहाँ तो हमरा देखा कई ठे बात भेंट भाई पटना में रहा था पटना रहा हुआ हाँ। पटना में कहाँ घर है मैंने पटने में घर बन रहा हाँ हाँ अपन नीज तो घर कहाँ बा मतलब ऐसे बटे कहाँ घर हुआ पटने में था अरे पटना में तो बड़ले बा मर्दे मैंने पटना में कहाँ कुछ हुई ना ई राजवंशी नगर में बा अच्छा राजवंशी नगर हाँ। राजवंशी नगर मोहल्ला हा हाँ अच्छा वो में घर बाबा हाँ। ये तो राजवंशी नगर में कहिए को अलग अलग वैसे बनल बा ये लेखा गली लेखा ना ना तो हमारे स्पेशल बा वार्ड पार्षद बानी नु अच्छा, अपन बढ़िया से बना ले अच्छा तो वो अच्छा सारा वो पूरा मोहल्ला में जो सबसे बढ़िया रोड लौकी नु हाँ बस वही तो आर बा अच्छा देखा माइकल जब तू नाम लेला रोड गली के तो एकरे पे हम आज कुछ तोरा से बात करब ये बतावा कि कितना करबा मन माने कुछ बात हुई आपस में माने का काम कैले लड़बा का ना लड़ब नहीं के आ जी जानकारी खातिर पूछा ना जवान पूछो तो यार बड़ा तारा से कहा सब हाँ तो एक बात बतावा कितना दिन से वार्ड पार्षद हाँ तू तो हर साल बनी ए मर्दे तो हर साल तो एक बार चुनाव हो जाला तो 5 साल रहबे न करे आदमी हाँ तो के मर्तबा मने एक मर्तबा एक मर्तबा हाँ अभी एक मर्तबा हाँ। तहार आशीर्वाद जनता के आशीर्वाद अब तो रही तो कई मर्तबा अभी बनवा अच्छा तो बनवा तो ओके लेके कुछ काम कैले होबा ना का काम कैले ई बीच में तू ही बहुत बता काम कहनी ना पूरा जिम्मेवारी बा हमरा पूरा वार्ड में घर घर तक पहुँचबा हमार अच्छा। आंगन किचन हाँ, वहाँ। बेडरूम हर तक जगह तक बेडरूम में चल जाला हाँ मान लीजिए केहू के घरे जेंट्स नहीं खे हाँ आ ओकरा पत्नी के पेन होता है चाहे लेबरे पेन बा हाँ चाहे कोनो तबियते खराब बा अच्छा, सब लोग अच्छा। हमरा से फैमिलियर माने दुख दर्द हाँ बाटे हर तरह के कष्ट बा ओकर निवारण हम करी ले कष्ट? तबे ना जीतल बनी अच्छा बहुत बढ़िया बात बहुत बढ़िया आ बात तबे ना ई कहतनी हाँ कि अभी कई बेर जीते एगो जानता रहे हाँ दूसर जनता जाने। आ जानी लोग हाँ सही बात है अच्छा तो ये बीच में जब से तू चुनाव जीतले रहा माने चुनाव लड़ला चुनाव जीत गईला तो चुनाव जीतला के बाद के दिन और आज के दिन ले कुछ ऐसा काम कैले रहा तू माने विशेष काम जो तू कैले रहा वो बतावा भाई तो हम रोज करी ले विशेष काम तो ओकरा में माने तू भाई कुछ सब बहुत- कमवा के हालुक बुझत ना ना माने कुछ जो बहुत विशेष कैले रहा जैसे नोटिस करे लायक वो बतावा एगो हमरा वार्डवे में तनी सा लास्ट करवा सबसे हाँ। लास्ट अच्छा अच्छा माने गलिया के सबसे अंतिम में हाँ ओकर बच्चा होके करे ओकरा हाँ तो गांव घर में ना कहल जाला कि जौन जैसे जेकरा लड़का होके के बजे ना महिला के उ जौन चीज देखी नु हाँ ओकरा लड़का के चेहरा उतर के माने ओकरा प्रतिरूप आवी तो चूंकि हम सामाजिक कार्यकर्ता बनी हाँ तो हमरा प्रतिदिन हर घरे जाके कुशल छेम जाने के बाद हाँ तो वो बीच में उ हमरे के सबसे ज्यादा देख ले रहे अच्छा अच्छा हम ही लेके चल गनी ओकरा के अस्पताल अच्छा तो ये तो सेवा के भाव बा हाँ हाँ माने सेवा कैला तू ओकरे मदद कैला हाँ अब जब ओकरा बच्चा प्राप्त भइल हाँ तो ओकर चेहरा हमरा से मिलत रहे आ तो ए पर हमरा तो आश्चर्य ना भइल एकर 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 एक सेकंड एकर कहे के मतलब ये है कि वो घर के महिला हाँ के बच्चा जन्म ले ले हाँ तहार घर गली के सबसे पहला मोड़ पर हाँ ओकर घर गली के सबसे अंतिम मोड़ पर हाँ पूरा घूमत रही हाँ हाँ तो वो घर में बच्चा जन्म ले ले अब तू 2-3 फेरा ओकर कुशल छेम पूछे चल गई मैंने हाल चल लेवे चल गई ना एक बेर अस्पताल लेके चल गई मैंने ओकर डिलीवरी पेन रहता तो वो रोज 2-3 बेर जाई पूछे समाचार अच्छा मैंने लगातार जाइत रहला हाँ तो सामाजिक अब नजर तोरा पे वो औरतिया के परत रहे हाँ तो वो औरतिया के बचवा जो है वो तोहार प्रतिरूप में आ गया हाँ मर्दवा अब कुछ का और कइले? विशेषो काम करे का हो हैं ईमाने तो हमरा लगे एगो सबसे बड़का धन बा तो ये तो तू साइंस के विज्ञान के का कहल जाला ई जितना शास्त्र देह पूछिए में सब कौन गलती कर चिहाए वाला देला बात है यार बड़ा चिहाय वाला बात ना हो
तू गांव घर में नहीं का सुन ले जे कोनो बिलाई के अगर ढेर देख ले तो ओकर लइका बिलाई लेखा हो जाई। बिलाई के आँख चल जाला।